विचरूपा सचो वदन्ति सानो मन्त्रे शमोर्जन्तुः अनाधेनुर्वागस्मानुपतिष्ठतैतु अयं मुहूर्तः शुभमुहूर्तो अस्तु स्वामी अयं मुहूर्तः शुभमुहूर्तो अस्तु ओम आचम्या केशवाय स्वाहा अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि विस्मरेत् पुण्डरीकाक्षं लवा ह्याभ्यन्तरच्युतिः पुण्डरीकाक्षाय नमः आचम्या ओं केशवाय स्वाहा ओं नारायणाय स्वाहा ओं माधवाय स्वाहा गोविंदाय नमः ओं केशवाय नमः ओं नारायणाय नमः ओम गोविंदाय नमः विष्णु वल्लभाय त्रिविक्रमाय वामनाय शेषाय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः अथोक्षजाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरे नमः श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्णपरब्रह्मणे नमो नमः यशो नाम रूपाभ्यां या देवी सर्वमङ्गला देव संस्मरणार्थं सर्वदा यमगणं तापस्तेषां येषां कुलस्तेषां पराभवः येषामिन्द्रिय वर्ष्यामो हृदयस्थो जनार्दनः आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः श्रीपुरन्दराभ्यां नमः अरुन्धती वसिष्ठाभ्यां नमः श्री सीतारामाभ्यां नमः सर्वेभ्यो महाजनेभ्यो नमः अयं मुहूर्तः शुभमुहूर्तः अस्तु अयं मुहूर्तः शुभमुहूर्तः अस्तु तत्समये सूर्यादीनां नवानां ग्रहाणाम् अत्यन्त आनुकूल्यता फलसिद्धिरस्तु ओम पृथिव्याः मेरुवृषि कुर्मो देवतासुतं छन्दः आसने योगानन्दासने नमः प्रणवस्य परब्रह्म ऋषिब्रह्मा आत्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे योगः ओम भूः ओम भुवः दीपं प्रज्वाल्य दीपाराधनं कृत्वा అక్కడ తర్వాత ఒకసారి దీపారాధన అన్నీ వాళ్ళ మీరు అప్పుడు జాగ్రత్త पूजा में परमोस्तुते दीपस्वरूप लक्ष्मीनारायण स्वामी नमः षोडशोपचारार्थम् अक्षतां समर्पयामि परमात्मा धियो यो नः प्रचोदयातु मम पूज्यो तीरसोमृतं ब्रह्मभूर्भुवस्वरो मम उपात्त समस्त दुर्गक्षेवाराधि परमेश्वर प्रीत्यर्थं शुभेशोपनिमूर्ते श्री महाविष्णुराजा वर्तमान साध्य प्रभुना देवराधे श्वेतवरागे वैवस्वतंत्र कलिगे प्रणवादि जम्बूद्वीपे भारतवर्षे प्रतिगण समस्तमान व्यावर्त्यांद्रमाणेन श्री विश्वावस नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षऋतौ भाद्रपदमासे शुक्लपक्षे त्रयोदश्यां गुरुवासरे शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकर्म यामनक्षत्रे शुभऋतौ श्रीमान् ఇటువైపు ఎక్కడైనా ప్లగ్ పిన్ ఉంటే బాగుండేది.
देवस्य गोत्रस्य कामेश्वर शर्मनामधेयस्य धनवती समेतस्य देवस्य गोत्रस्य रामसुब्रह्मण्य शास्त्रीनामधेयस्य धनवती समेतस्य देवस्य गोत्रस्य मल्लिकार्जुन शर्मनामधेयस्य धनवती समेतस्य देवस्य गोत्रस्य वेंकट सत्य सूर्य नागेश्वर शर्मनामधेयस्य धनवती समेतस्य देवस्य गोत्रस्य कृष्ण शर्मनामधेयस्य धनवती समेतस्य देवस्य गोत्रस्य वेंकटेश्वर शर्मनामधेयस्य धनवती समेतस्य देवस्य गोत्रस्य वलीनाथ शर्मनामधेयस्य देवस्य गोत्रस्य सर्वेश्वर शर्मनामधेयस्य धनवती समेतस्य देवस्य गोत्रस्य भार्गव कुमार नरसिंह शर्मनामधेयस्य धनवती समेतस्य भारद्वाज गोत्रस्य पतंजलि शर्मनामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य देवस्य गोत्रस्य नीलकंठ शर्मनामधेयस्य भारद्वाज गोत्र नीलकंठ शर्मनामधेयस्य भारद्वाज गोत्रस्य कुमारदत्त शर्मनामधेयस्य धनवती समेतस्य चांडिल्यस्य गोत्रस्य सूर्यनारायण दत्तनामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य कामकायन विश्वामित्र गोत्रस्य जगन्नाथ रामचंद्र श्रीनिवास शर्मनामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य भारद्वाज गोत्रस्य गिरि सुब्रह्मण्य शर्मनामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य कामकायन विश्वामित्र गोत्रस्य सुब्रह्मण्य शर्मनामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य पराशर गोत्रस्य दुर्गा प्रसाद शर्मनामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य पराशर गोत्रस्य भास्कर रविकुमार शर्मनामधेयस्य काश्मीर गोत्रस्य वेंकटरमणमूर्तिनामधेयस्य देवस्य गोत्रस्य वेंकटरमणमूर्तिनामधेयस्य देवस्य वशिष्ठस्य गोत्रस्य वंशी कृष्ण प्रभाकर शर्मनामधेयस्य भारद्वाज गोत्रस्य साममूर्ति शर्मनामधेयस्य देवस्य गोत्रस्य वीरवेंकट सूर्य सुब्रह्मण्य शर्मनामधेयस्य चांडिल्यस्य गोत्रस्य दुर्गा प्रसाद नामधेयस्य धनवती समेतस्य वशिष्ठस्य गोत्रस्य राधा कृष्ण जगन्नाथ शर्मनामधेयस्य धनवती समेतस्य कामकायन विश्वामित्र गोत्रस्य विश्वेश्वर कुमार शर्मनामधेयस्य कामकायन विश्वामित्र गोत्रस्य सीतारामचंद्रमूर्तिनामधेयस्य वशिष्ठस्य गोत्रस्य वेंकट भास्कर मारुति शेखर शर्मनामधेयस्य कामकायन विश्वामित्र गोत्रस्य वेंकटराम सूर्य गोपाल शास्त्री गोपाल कृष्ण शास्त्री नामधेयस्य धनवती समेतस्य वशिष्ठस्य गोत्रस्य जानकीराम नागप्रसाद नामधेयस्य धर्मवती समेतस्य नागरगोत्रस्य लवराज रेड्डी नामधेयस्य नागरगोत्रस्य दुर्गा शिवप्रसाद रेड्डी नामधेयस्य नागरगोत्रस्य दुर्गा प्रसाद नामधेयस्य अगस्त्यस्य गोत्रस्य रामकृष्ण शर्मा नामधेयस्य धर्मवती समेतस्य अगस्त्यस्य गोत्रस्य श्रीनिवास शर्मा नामधेयस्य धर्मवती समेतस्य भारद्वाज गोत्रस्य कामेश्वर भरद्वाज शर्मा नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य भारद्वाज गोत्रस्य जगन्नाथ शर्मा नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य काश्यपस्य गोत्रस्य वेंकट सुब्रह्मण्य शास्त्री नामधेयस्य वशिष्ठ गोत्रस्य श्रीनिवास जगन्नाथ विश्वेश्वर सुब्बाराव नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य भारद्वाज गोत्रस्य फणीन्द्र चंद्रमौळि नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य काश्यपस्य गोत्रस्य वेंकट मधुसूदन राव नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य वशिष्ठस्य गोत्रस्य रविनामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य काश्यपस्य गोत्रस्य सोमेश्वर वेंकट सूर्यराव सूर्य सोमेश्वरराव नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य सकुटुम्बस्य वशिष्ठस्य गोत्रस्य वेंकटलक्ष्मण राधा रमेश नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य वशिष्ठस्य गोत्रस्य केशगिरिराव नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य अगस्त्यस्य गोत्रस्य राममूर्ति शर्मा नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य सर्वेषां यजमानानाम् अस्मिन् ग्रामे वस्तीनां सर्वेषां गोत्राणां सर्वेषां नामधेयानां धर्मपत्नी समेतानां सकुटुम्बानां क्षेमस्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयुरारोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं धर्मार्थ काममोक्ष चतुर्विध फलपुरुषार्थसिद्ध्यर्थं फल पुत्र पौत्राभिवृद्ध्यर्थम इष्टकाम्यार्थसिद्ध्यर्थम मनोवांछा फलसिद्ध्यर्थम समस्त दुरितोपशांत्यर्थम समस्त मंगलाव्याप्त्यर्थम श्री ज्ञानगर्भ देवतामदृश्याचे ज्ञानगर्भ देवता प्रीत्यर्थम अल्पोक्त प्रकारेण दशम दिवसे सायंकाल पूजां यथाशक्ति करिष्ये। तदकलचाराधनं करिष्ये। ಒಳ್ಳೆ ಅಕ್ಷತೆ ನೀರು ನೀರು
కలశం గంధ గంధం కలశంలో గంధం పుష్పం అక్షతం కలశే గంధ పుష్పాక్షరైరభ్యర్చ్య హస్తేనాచ్ఛాద్య అక్షతల్లో గంధం ముచ్చేసి ఇస్తుంది. హస్తేనాచ్ఛాద్య దాని మీద కలశముఖే విష్ణుకంఠే రుద్ర సమాశ్రితః మూలే తత్ర స్థితో బ్రహ్మ మధ్యే మాతృగణా స్మృతాః కుక్షోతసాగరా సర్వే సప్తద్వీపా వసుంధరా ఋగ్వేదోऽథ యజుర్వేదः సామవేదో హ్యథర్వణः అంగైः च सहिताः सर्वे कलशाम्बुसमाश्रिताः ओम कलशेषु वैत्रे प्रतिष्ठिते उक्ते यज्ञेषु वर्तते आपो वा यदगं सर्वं विश्वा भूतान्यापः प्रणवापः पशवापो नवापो मृतमापः सम्राडापो विराडापः स्वराडापो ज्योतिगुच्छापो यजगुच्छापो सत्यवापः सर्वा देवता आपो भूर्भुवस्सु वरापो ओम गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. आयान्तु श्री ज्ञानकल्प देवता पूजाभ्यं ज्ञानकल्प देवता पूजाभ्यं कीर्त्यक्षेकारिकाः कलशोदकेन देवं पुष्पं तो चलन्ति देवं आत्मानं पूजाद्रव्याणि च सम्प्रोक्ष्य ओम सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपात् सभूमिं विश्वतो वृत्वात्यतिष्ठद्दशाङ्कुलं भवतञ्चित पापोख विध्वंसन विचक्षणं विघ्नान्धकारभास्वं तं विघ्नराजमहं भजे एकदन्तं स्वस्पकर्णं गजवर्तनं चतुर्भुजं पाशाङ्कुशधरं देवं ध्यायेत् श्रीविनायकम् उत्तमं गणनाथस्य व्रतं सम्प्रत्यारं कुरुं भक्ताभीष्टप्रदं तस्माध्यायेत् तं विघ्ननायकं ध्यायेत् गजाननं देवं तप्तकाञ्चनसन्निभं चतुर्भुजं महाकायं सर्वाभरणभूषितं श्रीज्ञानगर्भस्वामिने नमो नमः ध्यायामि. त्वं पुरुष एवेदं सर्वं यद्भूतं यच्च भव्यं ताम तत्त्वस्येषानोयतन्नेन पुरोहति तिरोहति मौक्तिकैः पुष्यरागैश्च नानारत्नैर्विराजितं तत्त्वसंभाषणं चारुप्रीत्यर्थं प्रतिज्ञतां श्रीज्ञानगर्भस्वामिने नमः. आसनं समर्पयामि आसनं समर्पयामि आसनार्थं पुष्पान् समर्पयामि. ओम यतावानस्य महिमातो ध्यायां च पुरुषः पादो विश्वाः भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि गौरीपुत्र नमस्ते सुशङ्करप्रियनन्दन गृहाणार्घ्यं मया दत्तं गन्धपुष्पाक्षतैर्युतं गन्धमो पुष्पम् अक्षतरुति నీళ్ళు ఇవ్వనండి. ఈ ज्ञानगर्भस्वामिने नमो नमः. हस्तयो अर्घ्यं समर्पयामि. कृपादोर्ध्वो दैत्पुरुषपादो देहः पुनः ततो विश्वं व्यक्रामताशनानचने अभि गजवक्त्रनमस्ते सर्वाभीष्टप्रदायक भक्त्या पाद्यं मया दत्तं गृहाणद्वरदानम श्रीवरसिद्धिविनायक ज्ञानगर्भस्वामिने नमो नमः. पादयो पाद्यं समर्पयामि. नीलजलं अनाथं तस्माद्यज्ञासर्वोत्तमं पुरुषदाज्यं तस्मात् विराजयति विराजो अधिपुरुषः स जातो अत्यरिच्यजमच्चाद्भो विमतोऽतरः अनाथनाथ सर्वज्ञ वीरवाण परपूजिता गृहाणाचमनं देवतुभ्यं दत्तं मया प्रभो. श्रीज्ञानगर्भस्वामिने नमो नमः. मुखे आचमनीयं समर्पयामि. ओम गंगा सर्वतीर्थेभ्यः आहुतैरमलैर्जलैः
स्नानं कुरुष्व भगवन् नमोऽस्तु नमोऽस्तु ते ओम यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञोतुन्वता वसन्तो अस्यासीदाच्यं ग्रीष्मयज्ञशरद्भविः ओमापोहिष्ठाम योभवत्तानभूष्येतुधातना महेरणाय चक्षसे योवश्यमतमोरसस्य पार्ये देहनः उषतीयो मातरः तस्मारङ्गमो यशक्षयाः यजनोधा आपो जनयथार्चनः श्री ज्ञानगरुस्वामिने नमो नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि तदनन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि तं यज्ञं बलिति प्रोक्षं पुरुषं जातं कृता तेन देवायजन्त साध्यार्थे रक्तवस्त्रद्वयं च देवयोग्यं चोङ्गलं शिवकृतगृहाणत्वं लम्बोदरहरात्मजा समर्पयामि तं यज्ञं बहिः पुरुषं जातमकृता तेन देवाय साध्यार्थे ఈ కార్యక్రమానికి ఎక్స్టెన్షన్ బాక్స్ దానం చేస్తున్నారు तस्माद्यज्ञातरोतसंवृतं पुरुषदाज्यं वचोस्तां चक्रेव यव्यानारण्यान् ग्राम्यास्ते राजतं ब्रह्मदोत्रं च काञ्चनं सोत्तरे गृहाणदेव सर्वज्ञभक्तानामिष्टदायिका श्रीज्ञानगणस्वामिने नमो नमः यज्ञोपवेदं समर्पयामि गंधनागर कर्पूर कस्तूरी कुंकुमान्वितं विलेपनं सर्वश्रेष्ठप्रीत्यर्थं प्रतिह्यतां गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां गरीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिह वह्वयेष्यं श्रीज्ञानगरुस्वामिने नमो नमः गन्धं श्रीचन्दनं समर्पयामि अक्षतां धवलां दिव्यां चालीयां स्कन्दुलां शुभान् गृहाणपरमानंद शंभुपुत्र नमोऽस्तु ते श्री वरददेवना इति ज्ञानस्वामिने नमो नमः अलंकरणार्थम् अक्षतां समर्पयामि पुष्पैः पत्रैः अक्षतैः पूजयामि ओम अधांगपूजा तस्मात् अश्वासरोदसमृतं पुरुषदाज्यं तस्मात् जाता अजावयः सुगन्धानि च पुष्पाणि जातिकन्दमुखानि च एकविंशतिपत्राणि संग्रहा नमोऽस्तु ते श्रीज्ञानगणस्वामिने नमः पुष्पैः रक्षतैः पूजां समर्पयामि पूजा पुष्पादि नामाचं తర్వాత రంగాలు రంగ పూజ అయిన తర్వాత పత్రాలు చేసిన తర్వాత నామాజం दांग पूजा पुष्पाक्षतल गणेशाय नमः पादौ पूजयामि एकदन्ताय नमः गर्भौ पूजयामि सर्वकर्णाय नमः जाह्नवी पूजयामि विघ्नराजाय नमः जंघे पूजयामि आखवाहनाय नमः गुरु पूजयामि हेरंबाय नमः कटिं पूजयामि लंबोदराय नमः उदरं पूजयामि गणनाथाय नमः नाभिं पूजयामि गणेशाय नमः हृदयं पूजयामि स्थूलकण्ठाय नमः कण्ठं पूजयामि स्कन्धाग्रजाय नमः स्कन्धौ पूजयामि वाजहस्ताय नमः हस्तान् पूजयामि गजवक्त्राय नमः वक्त्रं पूजयामि विघ्नहन्त्रे नमः नेत्रे पूजयामि
सर्वकर्णाय नमः कर्णौ पूजयामि। ओम फालचंद्राय नमः ललाटं पूजयामि। ओम सर्वेश्वराय नमः शिरः पूजयामि। ओम विघ्नराजाय नमः सर्वाणि इंद्राणि पूजयामि। ఇప్పుడు పత్రాలతో లేకపోతే పత్రాలు ఇప్పుడు ఏముంటే వాళ్ళు చేయాలి. उमाधिपाय नमः दुराधिपत्रं पूजयामि। ओम उमाधिपाय नमः बिल्वपत्रं पूजयामि। ओम गजाननाय नमः दोर्वायुग्मं समर्पयामि। हरतोर्वे नमः दुत्तोरपत्रं समर्पयामि। लंबोदराय नमः बद्रीपत्रं समर्पयामि। ओम गुहाग्रजाय नमः अपावमानपत्रं समर्पयामि। ओम गजकर्णाय नमः तुलसीपत्रं समर्पयामि। ओम जगदन्ताय नमः चतुर्पत्रं समर्पयामि। ओम निकटाय नमः करवेरपत्रं समर्पयामि। ओम फेददन्ताय नमः विष्णुक्रान्तपत्रं समर्पयामि। ओम वटवे नमः दानवीपत्रं समर्पयामि। ओम सर्वेश्वराय नमः देवदानपत्रं समर्पयामि। ओम फालचंद्राय नमः मरोगपत्रं समर्पयामि। ओम हेरम्बाय नमः सिन्धुवानपत्रं समर्पयामि। ओम सर्वकर्णाय नमः जातिपत्रं समर्पयामि। ओम सुराकर्णाय नमः कनकीपत्रं समर्पयामि। ओम योगग्राय नमः शमीपत्रं समर्पयामि। ओम विनायकाय नमः यक्षपत्रं समर्पयामि। ओम सरसेविताय नमः अर्जुनपत्रं समर्पयामि। ओम कपिलाय नमः अर्कपत्रं समर्पयामि। ओम ज्ञानगणपति स्वामिने नमो नमः एवं जलपत्रैः पूजां समर्पयामि। ओम गजाननाय नमः गणाध्यक्षाय नमः विघ्नराजाय नमः ओम विनायकाय नमः द्वयोमातुराय नमः द्विमुखाय नमः प्रमुखाय नमः सुमुखाय नमः ओम कृतिने नमः सुप्रदीपाय नमः सुगणपतये नमः सुराध्यक्षाय नमः सुरारिग्रहाय नमः महागणपतये नमः मान्याय नमः महाकालाय नमः महाबलाय नमः हेरम्बाय नमः लंबजठराय नमः राष्ट्रग्रीवाय नमः मोदराय नमः मोदोत्ताय नमः महावीराय नमः मंत्रिणे नमः मंगलस्वराय नमः प्रमथाय नमः प्रथमाय नमः प्राज्ञाय नमः विघ्नकर्त्रे नमः विघ्नहन्त्रे नमः विश्वनेत्रे नमः विराट्पतये नमः ओम श्रीपतये नमः वाक्पतये नमः शृंगारिणे नमः आश्रितवत्सलाय नमः ओम शिवप्रियाय नमः विघ्नकारिणे नमः शाश्वताय नमः ओम बलाय नमः बुलोत्थिताय नमः भवात्मजाय नमः पुराणपुरुषाय नमः पूष्णे नमः पुष्करोक्षुप्तवारिणे नमः ओम अग्रगण्याय नमः अग्रपूज्याय नमः अग्रगामिने नमः मंत्रकृते नमः चामीकरप्रभाय नमः सर्वस्मै नमः सर्वोपास्याय नमः ओम सर्वकर्त्रे नमः सर्वनेत्रे नमः सर्वसिद्धिप्रदाय नमः सर्वसिद्धये नमः ओम पंचास्ताय नमः पार्वतीनन्दाय नमः प्रभावे नमः कुमारगुरवे नमः अक्षोभ्याय नमः कुञ्जरासुरभञ्जनाय नमः रोद प्रमोदोत्तानाय नमः ओम मोदकप्रियाय नमः कान्तिमते नमः ओम द्रुतिमते नमः कामिने नमः कपित्थपनसप्रियाय नमः कर्मचारिणे नमः ब्रह्मरूपिणे नमः ब्रह्म विद्यादिदानभुवे नमः ज्येष्ठवे नमः विष्णुप्रियाय नमः ओम भक्तजीविताय नमः अच्युतमनोधाय नमः ईश्वरकारणाय नमः जयते नमः यक्षचन्द्रदेवताय नमः गंगासुताय नमः गणाधीशाय नमः गंभीरनंदाय नमः वटवे नमः अभीष्टवरदाय नमः ज्योतिषे नमः भक्तनिधये नमः भावगम्ये नमः मंगलप्रदाय नमः ओम अव्यक्ताय नमः अपाकृतपराक्रमाय नमः सत्यधर्मे नमः सख्ये नमः सरसाम्बुनिधये नमः महेशाय नमः ओम दिव्यांगाय नमः मणिकंजकलाय नमः सत्यदेवतामूर्तये नमः जयिष्णवे नमः ओम सत्त्वस्थिताय नमः विघातकारिणे नमः विश्वगुरुते नमः विश्वरक्षाकृते नमः कल्याणगुरवे नमः वनतोयशाय नमः वरदजिते नमः समस्त जगदाधाराय नमः सर्वैश्वर्यप्रदाय नमः आक्रान्तचन्द्रप्रभवे नमः श्री विघ्नेश्वराय नमः ओम ज्ञानदेवस्वामिने नमो नमः अष्टोत्तर निर्वापी पूजां समर्पयामि। श्लोकम् संयत्पुरुषं व्यतदुष्टतिशाव्यकल्पयन् मुखं कमस्य गवाहो गावोपादामुच्येते दशाङ्गं कुकुलवेतं सुगन्धि सुमनोहरं पवासुतनमस्तभ्यं गृहाण वरदो भव
श्री ज्ञानगोपावे लोभमाध्यापयामि ब्राह्मणो चमकमासीत् बाहुराजन्यकृतः गुरुतस्य द्वैश्च पद्भ्याम् ओम ब्राह्मणो चमकमासीत् बाहुराजन्यकृतः गुरुतरस्य द्वैश्च पद्भ्यां शूद्रो अजायत राज्यं विभक्तिसंयुक्तमोदिना ज्योतिं मया गृहाणमङ्गलं नीते पुमीशपुत्र नमोऽस्तु ते श्री ज्ञानगर्भस्वामिने नमः साक्षात् देवं दर्शयामि नवदेवानन्तरं श्रद्धा आचमनीयं समर्पयामि नैवेद्यं नियमेव च इदं ग्रहाण नैवेद्यं मया दत्तं चन्द्रमामसो जातः ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं अर्थं सत्येन पठिष्यामि స్పెషల్ అది ఎక్కడ కొట్టాలో చూడాలి అన్నయ్య పళ్ళెలా పెట్టుకోండి అర్థంతో సచ్చేత పరిశీలించాముతో వస్తున్నది స్వామి నారికేళ సకల కదలి ఫలసహిత అమృతముతో వస్తున్నమతి శ్రీ జ్ఞానగర్భ స్వామినే నమో నమః మధుర పదార్థ నైవేద్యం సమర్పయామి రక్షబోధనే ఓం జ్ఞానాయ స్వాహ ఓం ఉదానాయ స్వాహ ఓం సమానాయ స్వాహ మధ్య మధ్య సమర్పయామి ఆత్మవర్షాయ పాదవర్షాయ ఆచమనీయం సమర్పయామి आभ्यादीनन्तरिक्षं कीर्तनोद्यवस्तं वर्तता
तद्भ्याम्बो विरतिचक्रोत्तात्तदा लोकाङ्गकल्पयन् भोगीफलसमायुक्तं नागवल्लीतनयुक्तं कर्पूरचूर्णसंयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यताम् ज्ञानगर्भयामि ताम्बूलं समर्पयामि तदानन्दविघ्नेश पुष्कराणि धनानि च भूम्यां स्थितानि भगवन् श्रीकुरुष्व विनायक श्री ज्ञानगर्भस्वामिने नमो नमः सुवर्णपुष्पं सुवर्णपुष्पं समर्पयामि घृतवर्ति सहस्रैश्च कर्पूरशकलैस्तथा येराजनं मया दत्तं गृहाणां कृतवर्ति शास्त्रेश कर्पूरशकलैस्तथा येराजनं मया दत्तं गृहाणां ॐ सप्तास्या आदन्ते रथैपरथयश्च सप्तसमिधः सुताः देवायित्यज्ञं तं वानावत्सनं पुरुषं पशुम् ॐ श्री ज्ञानगर्भस्वामिने नमो नमः आनन्दकर्पूरनीराजनं दर्शयामि नीराजनान्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि नमः पार्वती पुत्राय नमः आरती आरती कलगట్టుకోండి आरती తీసుకోండి దేవుడు ओम गणाधिपाय नमः दौर्वाय गुं समर्पयामि ओम उमापुत्राय नमः दौर्वाय गुं समर्पयामि ओम आखवाहनाय नमः दौर्वाय गुं समर्पयामि ओम विनायकाय नमः दौर्वाय गुं समर्पयामि ओम ईशपुत्राय नमः दौर्वाय गुं समर्पयामि सर्वसिद्धिप्रदाय नमः दौर्वाय गुं समर्पयामि ओम एकदन्ताय नमः दौर्वाय गुं समर्पयामि ओम यफवक्त्राय नमः दौर्वाय गुं समर्पयामि ओम मोषकवाहनाय नमः दौर्वाय गुं समर्पयामि ओम कुमारकरवे नमः दौर्वाय गुं समर्पयामि शक्रः विद्वान् बुद्धिष्ठदस्रः अमेवं विद्वान् अमृतयः भवति नान्यः पन्था अयनाय विद्यते सहस्रशीर्षं देवं विश्वाक्षं विश्वशम्भुवम् विश्वन्नारायणं देवमक्षरं परमं पदं विश्वतः परमान् नित्यं विश्वन्नारायणको हरिं विश्वमेवेदं पुरुषस्तद्विश्वमुपदीवति हरिं विश्वस्यात्मेश्वरको शाश्वतको शिवमुच्युतं नारायणं महाज्ञेयं विश्वात्मानं परायणं नारायण परो ज्योतिरात्मा नारायणः परः नारायण परं ब्रह्म तत्त्वं नारायणः परः नारायण परो ध्यानं नारायणः परः यच्चगित्यच्चगत् सर्वं दृश्यते श्रूयते वा अन्तर्बहिश्च तत्सर्वं व्याप्य नारायणः स्थितः अनन्तमव्ययं कविगो समुद्रेऽन्तं विश्वशम्भवम् पद्मकोशप्रतीकाशगो हृदयं चाप्यथोमुखम् अधर्ष्ट्या विरस्यान्तेनाभ्यां प्रतिष्ठति ज्वालमालाकुलं भाति विश्वस्यायतनं महत् सन्ततकोशलाभिस्तुलं भक्त्याकोशसन्निभम् तस्यान्ते सुषरगो सूक्ष्मं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितम् तस्य मध्ये महानक्तिर्विश्वार्चर्विश्वतोमुखः सोऽग्रभग्विभजन् तिष्ठन्नाहारमगरः कविः प्रियगोर्ध्वमदशालीर
तस्य सन्तता तन्तावयस्वं देहमापादतमस्तकः तस्य मध्ये बन्धिनिखानीयोऽर्थाव्यवस्थितः निरतो यदमध्यस्थात् विद्युल्लेखे भास्वरा देवानुशोकवर्तन्वे पीताभास्वत्यनुपमा तस्याः शिखाया मध्ये परमात्मा व्यवस्थितः स ब्रह्म स शिवः स हरिस्सेन्द्रः सोऽक्षरः परमस्वराट् यो मां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पुष्पवान् भवति चन्द्रमा वा अपां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पुष्पवान् भवति य एवं वेद यो वामायतनं वेद आयतनवान् भवति अग्निर्वा अपामायतनम् आयतनवान् भवति यो अग्नेरायतनं वेद आयतनवान् भवति आपो वा अग्नेरायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद यो वामायतनं वेद आयतनवान् भवति वायुर्वा अपामायतनम् आयतनवान् भवति यो वायोरायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै वायोरायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति असौ वै तपन्नपामायतनम् आयतनवान् भवति यो मुष्यतवत आयतनं वेद आयतनवान् भवति आपो वा अमुष्यतवत आयतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति चन्द्रमा वा अपामायतनम् आयतनवान् भवति यश्चन्द्रमस आयतनं वेद आयतनवान् भवति आपो वै चन्द्रमस आयतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति नक्षत्राणि वा अपामायतनम् आयतनवान् भवति यो नक्षत्राणाम् आयतनं वेद आयतनवान् भवति आपो वै नक्षत्राणाम् आयतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति पर्जन्यो वा अपामायतनम् आयतनवान् भवति यः पर्जन्यस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै पर्जन्यस्यायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति संवत्सरो वा अपामायतनम् आयतनवान् भवति यः संवत्सरस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै संवत्सरस्यायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद यो सुनामं प्रतिष्ठितां वेद प्रत्येव तिष्ठति यन्तद्विष्णोर्बलमाहुः कादीप्तिः किं परायणम् एको यद्धारयद्देवः रेजति रोदसी उभे वाराद्विष्णोर्बलमाहुः अक्षराद्दीप्तिरुच्यते त्रिपदार्थारयद्देवः यद्विष्णोरेकमुत्तमम् आतनुष्वप्रतनुष्व उत्थमाधमसन्धम आदित्ये चन्द्रवर्णानाम् गर्भमाधे ह्रियः पुमान् इतःसिक्तगो सूर्यगतम् चन्द्रमसे रसङ्कृधि पारारञ्जनयाग्रेग्निम् एको रुद्र उच्यते पुरुषस्य विद्मसहस्राक्षस्य महादेवस्य धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे चक्रतुण्डाय धीमहि तन्नो नन्दिः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि तन्नो गरुडः प्रचोदयात् वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदग्दुष्ट्राय धीमहि तन्नो नारसिंहः प्रचोदयात् भास्कराय विद्महे मार्गिरिकराय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात् वैश्वानराय विद्महे लालीलाय धीमहि तन्नो अग्निः प्रचोदयात् सहस्रपरमा देवी शतात्याजनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात् सहस्रपरमा देवी शतमूला शताङ्कुरा सकलगो हरदमे पापं दूर्वादस्वप्ननाशिनी काण्डात् काण्डात् प्ररोहन्ति परुषः परुषः परे एवानो दूर्वे प्रतनु सहस्रेण शतेन च या शतेन प्रतनोषि सहस्रेण विलोहसि तस्यास्ते देवीष्टके विधेम हविषा वयम् अश्वक्रान्ते रथक्रान्ते विष्णुक्रान्ते वसुन्धरा शिरसा धारयति
वदिष्यामि रक्षस्व मां पदे पदे यशसीद गणपते गणेषु त्वामाहरविप्रातमं कवीनां नरते त्वत्क्रियते किञ्चनालय महामर्कं माघवं चित्रवर्चा आदोनयेन्द्रक्षुबन्तं चित्रं ग्राफं सङ्गृभाय महाहस्ते दक्षिणेन विघ्नेशविधिमार्ताण्डचन्द्रेन्द्रोपेन्द्रवन्दिता नमो गणपते तुभ्यं ब्रह्मणां ब्रह्मणस्पते यज्ञेन यज्ञवैदन्तदेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनागं महिमानस्वजं तयत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः गणाधिप नमस्तेस्तु उमापुत्रा घनाशना विनायकेश धनय सर्वसिद्धिप्रदायका एकदन्तैकवदन तथा मूषकवाहन कुमारगुरवे तुभ्यमर्पयामि सुमाञ्जलिं यो वेदादौ स्मरः प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यः परः स महेश्वरः श्रीज्ञानगणपतिस्वामिने नमो नमः वेदोक्तदिव्यसुवर्णमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि प्रदक्षिणपदे आपोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवः राहि मां कृपया देव शरणागतवत्सला अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्षकनाधिप प्रदक्षिणं करिष्यामि नमस्ते विघ्नराजाय नमस्ते विघ्ननाशन श्रीज्ञानगणपतिस्वामिने नमो नमः आत्मप्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि తలవంచి నమస్కారం చేసుకోండి పురసా శిరసా దృష్ట్యా మనసా వదసా తథా అభ్యాం కరాభ్యాం కర్ణాభ్యాం ప్రణామోష్టాంగముచ్యతే శ్రీ జ్ఞానగణపతి స్వామినే నమః ధావనయా సాష్టాంగ నమస్కారాన్ సమర్పయామి కూర్చోండి చేసుకుని అందరూ కూడా ప్రార్థన చేస్తూ చెప్పండి అందరూ నమస్కారం చేసుకుని చెప్పండి యం బ్రహ్మ వేదాంత విదో వదంతి పరం ప్రధానం పురుషం తథాన్యే విశ్వోత్కతేః కారణం ఈశ్వరం వా తస్మై నమః విఘ్న వినాయకాయ నమస్తుభ్యం గణేశాన నమస్తే విఘ్ననాశన ఈప్సితం మే వరం దేహి పరత్రచ పరాంగతిం వినాయక నమస్తుభ్యం సతతం మోదక ప్రియ నిర్విఘ్నం కురు మే దేవ సర్వకార్యేషు సర్వదా శ్రీ జ్ఞానగణపతి స్వామినే నమః ప్రార్థనా నమస్కారాన్ సమర్పయామి ప్రార్థన చేసుకుని నమస్కారం చేసుకోండి ఓం స్వస్తి స్వస్తి శ్రీ దేవదేవోత్తమ దేవతా సార్వభౌమ శ్రీమదఖిలాండకోటి బ్రహ్మాండ నాయక వేద వేదాంత వేద్య పురాణ పురుషోత్తమ శ్రీమదఖిలాశ్చర్యకర సౌందర్య లీలా విలాస వినోద విభ్రమ విభావ हे दिव्य मंगल विग्रह बहुपराग श्री ज्ञानगणपति स्वामी देवता पूजानन्तरं चतुर्वेद प्रिया चतुर्वेदमवधारय तेषां प्रथमतः ऋग्वेद प्रिया ऋग्वेदमवधारय ओम अग्निवीले पुरोहितं यज्ञस्य देवमद्विदं होतारं रक्तधातामम् ओम रात्रि व्यख्यराजति पूरुत्रा देव्या अक्षभिः विश्वाधिष्ठिता अमत्यानमतो देव्यो उत्पताः ज्योतिषा बाधते तमः यदुस्वसारमस्कृतो यशसं देव्या आजति अवेदोहासते तमः सानो अद्यजस्या वयन्नितेजा मन्नविक्ष्महि वृक्षेण वासतिं वयाः निग्रामासो विक्षतनिपद्मन्तो निपक्षिणाः निष्केन षष्टिदर्थिनः यावया वृत्या अमृगैः यवयस्ते नमोर्म्ये तथा सुतरा भव उपामापेपेशत्तमः कृष्णं जक्तमस्थिता तुषारुणे वायातजा उपातेगा इवाकारं मृणीष्पदोहितद्दिवः रात्रिस्तोमन्न जिज्ञुषे ओम श्री शुशीदा सीतगणपते गणपते गणेशु गणपते इति गणपते गणेशु त्वां
त्वामाहुः आहुर्विप्रातमं विप्रातमं कवीनां विप्रातममिति विप्रातमं कवीनामिति कवीनां न ऋते ऋते त्वत्क्रियते क्रियते किंचन चनारे आरे महान् महामर्कम् अर्कं माघवन् मघवन् चित्रं मघवन्निति मघावन् चित्रमच्च अच्छेत्यच्च स्वस्ति यजुर्वेदमवधारया ओम इषेत् पोर्चेत्वा वाजवस्थ देवो वस्विता प्रार्पयतु श्रेष्ठतमाय कर्मण आप्यादथमग्निया देव भागमूर्तिस्पतिः वनस्पतिः प्रजापतिरणमीवा दक्ष्मामावस्तेन ईशतमाघनगोसा रुद्रस्य हेतुः परिवोवनच्चुध्रुवा अस्मिन् गोपदौ स्यादपक्वेद्यमानस्य पशून् पाहि ओम नमो गणेभ्यः गणेभ्यो गणपतिभ्यः गणपतिभ्यश्च गणपतिभ्य इति गणपतिभ्यः च वः ओ नमः नम इति नमः स्वस्ति सामवेदमवधारयाम् प्रवद्भार्गवम् प्रो आयासायित् इन्दुरिन्द्रा स्यानिष्कृता सखा सख्युः न प्रमिणा तायि सङ्गिरा मर्यायिवा युवतिभायैः सा मर्षतायि सोमःकला शेषतया अथर्ववेदमवधारया ओम शन्नो देवीरभिष्टाय आपो भवन्तु पीतये शृण्योरभिस्रावन्तु नः स्वस्ति अथर्व चतुर्वेदश्रवणानन्तरम् उपनिषद्वाक्यपारायणमवधारया ओम शन्नो मित्रश्रं वरुणः शन्नो भरत्वर्यमा शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि ऋतं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मामवतु तद्वक्तारमवतु अवतु माम् अवतु वक्तारम् ओम शान्तिः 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 सीक्षाम्याख्यास्यामः वर्णस्वरः मात्राबलं सामसन्तानः इत्युक्तस्सीक्षाध्यायः सह नौ यशः स्वस्ति उपनिषद्वाक्यश्रवणानन्तरं षडङ्गप्रिया षडङ्गमवधारया येषां प्रथमतः शिक्षाशास्त्रमवधारया व्याघ्री यथा हरेत् पुत्रान् दंष्ट्राभ्यां न च पीडयेत् गीतापतनभेदाभ्यां तद्वद्वर्णान् प्रयोजयेत् स्वस्ति व्याकरणमवधारया अयगुण अर्जुते ओम ऐतौ चयवरकण यमगणनं शभयु धडधषु चवरदषु थाथा छठा चटतौ चपै षट्सर फल इति माहेश्वराणि सूत्राणि वृद्धिरादै स्वस्ति छन्दशास्त्रमवधारया आदिमध्यावसानेषु यथा यान्ति लाघवम् भजताकुतान्यान्ति मनोदुलाघवम् स्वस्ति वृत्तशास्त्रमवधारया स्वस्ति ज्योतिषशास्त्रमवधारया
सिंहस्याधिपतिः सूर्यः कर्कटस्य दिशाकरः मेषवृश्चिकजोर्भौमः कन्यामिथुनजोर्बुधः धनुर्मीनध्वजोर्मन्त्री तुलावृषभजोर्भृगुः नक्रश्च कुम्भराजश्च नायकः सूर्यनन्दनः स्वस्ति कल्पशास्त्रमवधारयाम् यज्ञोपवीति नित्योदकः सन्ध्यामुपासीतवाद्यतः स्वस्ति षडङ्गश्रवणानन्तरं पुराणेतिहासप्रजा पुराणेतिहासमवधारया तेषां प्रथमतः पुराणमवधारया भद्वयं चैव प्रत्रयं वचतुष्टयम् अनापलिङ्गकूस्कानि पुराणानि प्रचक्षते स्वस्ति पुराणश्रवणानन्तरम् इतिहासमवधारया तेषां प्रथमतः रामायणमवधारया तपस्वाध्यायनिरतं तपस्वी वाग्विदाम्बरम् नारदं परिपप्रच्छ वाल्मीकिर्मुनिपुङ्गवम् कोऽन्वस्मिन् साम्प्रतं लोके गुणवान् कश्च वीर्यवान् धर्मज्ञश्च कृतज्ञश्च सत्यवाक्यो दृढव्रतः स्वस्ति भारतमवधारया यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो ज्योतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम स्वस्ति भागवतमवधारया जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतस्वार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदाय आदिकवये मुह्यन्ति यः सूरयः तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकम् सत्यं परं धीमहि स्वस्ति पुराणेतिहासश्रवणानन्तरं काव्यनाटकालङ्कारप्रजा काव्यनाटकालङ्कारमवधारया तेषां प्रथमतः रघुवंशकाव्यमवधारया वागर्थादिव संवृत्तौ वागर्थप्रतिपत्तये जगतस्थितरौ वन्दे पार्वती परमेश्वरौ स्वस्ति कुमारसम्भवमवधारया अस्त्युत्तरस्यां दिशेवतात्मा हिमालयो नाम नगाधिराजः पूर्वापरौ वारिनिधीविगाह्यस्थितः पृथिव्या युवमानदण्डः स्वस्ति मेघसन्देशकाव्यमवधारया चित्कान्ताविरहगुरुणा स्वाधिकारात् प्रमत्तः शापेनास्तङ्गमितमहिमा वर्षभोग्येन भर्तुः यक्षश्चक्रे जनकतनया स्नानपुण्योदकेषु स्निग्धच्छायातरुषु वसतिं रामगिर्याश्रमेषु स्वस्ति किरातार्जुनीनमवधारया अणीयसे सर्वविधारिणे नमो अणीयसे सर्वविधारिणे नमो नमोऽन्तिकस्थाय नमो दवीयसे अतीत्यवाचां मनसां च गोचरं स्थितायते तत्पतये नमो नमः स्वस्ति शिशुपालवधकाव्यमवधारया श्रियः पतिः श्रीमतिशासितुं जगज्जगन्निवासो वसुदेव सद्मनि वसन्तदर्शावतरन्तमं वरात् हिरण्यगर्भाङ्गभुवं मुनिं हरिः स्वस्ति नाटकमवधारया या सृष्टिस्रष्टुराद्या वहति विधिनुतं या हविर्या च होत्री ये द्वे कालं विधत्तः श्रुतिविषयगुणा या स्थिता व्याप्य विश्वम् या माहुः सर्वभूतप्रकृतिरितयया प्राणिनः प्राणवन्तः प्रत्यक्षाभिः प्रपन्नस्तनुभिरवतु वस्ताभिरष्टाभिरीशः स्वस्ति अलङ्कारमवधारया उपमायत्र सादृश्यलक्ष्मीरुल्लसति द्वयोः हंसीव कृष्णते कीर्तिः सर्गङ्गामवगाहते स्वस्ति पुराणेतिहासश्रवणानन्तरं ललितगीतप्रिया ललितगीतमवधारया श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी चिदग्निकुण्डसम्भूता देवकार्यसमुद्यता आबालगोपविदिता सर्वानुल्लङ्घ्य शासना श्रीचक्रराजनिलया श्रीमत्त्रिपुरसुन्दरी श्रीशिवाशिवशक्तिरूपिणी ललिताम्बिका जय हारति गोप किशोरा ఎప్పుడు దయా కలుగునయా ఎన్న విహారా గోపాలక జయ హారతి గోప కిశోరా
సలిపిన నీ లీలలను సరస్వతి చేస్తూ గోపాలక జయ హారతివే గోప కిశోరా ఏమి నోచెనురా గోవులు నీచే స్పృశింపగా ప్రేమమున గారమున పెంపుగాంచగా కమలదళ నయన హేళాపుర పరిపాల గోపాలక జయ హారతి గోప కిశోరా ఎప్పుడు దయా కలుగునయా యమున విహార గోపాలక జయ హారతి గోప కిశోరా పాటరి పాలయమా శివకామేశ్వరి శ్రీ భువనేశ్వరి పరమ కృపాకరి పాలయమా పాహి పాహి నీ పదదాసిని చరమేల చేసేవు చాముండేశ్వరి శివకామేశ్వరి శ్రీ భువనేశ్వరి పరమ కృపాకరి పాలయమా ఈశాద్వేష వినాశకారిణి ఈషణత్రయ నివారిణి ఈశాద్వేష వినాశకారిణి ఈషణత్రయ నివారిణి సర్వాకర్షిణి సర్వసాక్షిణి సమాశ్రిత సంతాపహారిణి సర్వాకర్షిణి సర్వసాక్షిణి సమాశ్రిత జన సంతాపహారిణి శివకామేశ్వరి శ్రీ భువనేశ్వరి పరమ కృపాకరి పాలయమా సర్వమునీవని సతతము నెమ్మది కడునంబికతో వేడిదినమ్మా సర్వమునీవని సతతము నెమ్మది కడునంబికతో వేడిదినమ్మా అలుకలు బూనక అరబల సేయక అలుమున సగవే అఖిలాండేశ్వరి అలుకలు బూనక అరబల సేయక అభయమున సగవే అఖిలాండేశ్వరి శివకామేశ్వరి శ్రీ భువనేశ్వరి పరమ కృపాకరి పాలయమా నీవు కాకనా విన్నపమేల ఆలకించువారెవరమ్మా నీవుగాకై ఆపన్నను ఇక ఆదరించును ఎవరమ్మా శరవణ భవ జనని శర్వాణి శరణు శరణు హే సర్వాంతరంగిణి శరవణ భవ జనని శర్వాణి శరణు శరణు హే సర్వాంతరంగిణి శివకామేశ్వరి శ్రీ భువనేశ్వరి పరమ కృపాకరి పాలయమా పాహి పాహి నీ పదదాసిని శరమేళ చేసేవు చాముండేశ్వరి శివకామేశ్వరి శ్రీ భువనేశ్వరి పరమ కృపాకరి పాలయమా హృదయమా
గౌరితో అరమోర్పు కనులతో ఆయమ్మ గౌరితో అరమోర్పు కనులతో ఆవింది కొండపై కడు నిండు గుండెతో ఆయమ్మ గౌరితో అరమోర్పు కనులతో ఆవింది కొండపై కడు నిండు గుండెతో గుజ్జరు పదారుని ముచ్చగారి దేవుని గుజ్జరు పదారుని ముచ్చగారి దేవుని కలనైన ఇలనైన కనటలే పోవంగ ధ్యానించి తరించవి హృదయమా విఘ్నరాజుని గజరాజవదనుని ధ్యానించి తరించవి హృదయమా చిరునవ్వు మోముతో చల్లని చూపుతో చిరునవ్వు మోముతో చల్లని చూపుతో తోలపు పచ్చతో బ్రోకేటి గచ్చతో చిరునవ్వు మోముతో చల్లని చూపుతో తోలపు పచ్చతో బ్రోకేటి గచ్చతో గుజ్జరు పదారుని కలనైన ఇలనైన కలతలే పోవంగ ధ్యానించి తరించవే హృదయమా విఘ్నరాజుని గజరాజవదనుని ధ్యానించి తరించవే హృదయమా విఘ్నరాజుని గజరాజవదనుని ధ్యానించి తరించవి హృదయమా ధ్యానించి తరించవి హృదయమా ధ్యానించి తరించవి హృదయమా गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गणेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्त्वायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यकलक्षेत्रे गुरुधर्मसदाराध्याय गुरुपुत्र परित्रात्रे गुरुपाखण्डखण्डकाय गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि गूढगुल्फाय गन्धमत्ताय गोजयप्रदाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि गन्धर्वराजाय ग्रन्थाय गन्धर्वगानश्रवणप्रणयिने गाढानुरागाय ग्रन्थाय गीताय ग्रन्थार्थतत्मयिने गुरिले गुणवते गण
गणपतये ग्रन्थगीताय ग्रन्थगेयाय ग्रन्थान्तरात्मने गीतलीनाय गीताश्रयाय गीतवाद्यपटवे गेयचरिताय गायकवराय गन्धर्वपीकृपे गायकाधीन विग्रहाय गंगाजलप्रणयवते गौरीस्तनन्दनाय गौरीहृदयनन्दनाय गौरभानुसुताय गौरीगणेश्वराय गौरीप्रणयाय गौरीप्रवणाय गौरभावाय धीमहि गोसहस्राय गोवर्धनाय गोपगोपाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि शरणु श्री सतिवल्लभ शरणु शरणु सुरेन्द्र सन्नुत शरणु श्री सतिवल्लभ शरणु राक्षस गर्भ संहार शरणु वेंकटनायक शरणु शरणु सुरेन्द्र सन्नुत शरणु श्री सतिवल्लभ राक्षस गर्भ संहार शरणु वेंकटनायक शरणु शरणु सुरेन्द्र सन्नुत शरणु श्री सतिवल्लभ कमलधरुडनु कमल मित्रुडु कमल शत्रुडु पुत्रुडु कमलधरुडनु कमल मित्रुडु कमल शत्रुडु पुत्रुडु క్రమముతో మీ కొలుదెప్పుడు కాచినారే చరికయా క్రమముతో మీ కొలుదెప్పుడు కాచినారే చరికయా శరణు శరణు సురేంద్ర సన్నుత శరణు శ్రీ సతివల్లభ అనిమిషేంద్రులు మునులు దిక్పతులు మరకిన్నెర సిద్ధులు అనిమిషేంద్రులు మునులు దిక్పతులు మరకిన్నెర సిద్ధులు ఘనతోరం పాది కాంతలు కాచినారే చెరికయా ఘనతోరం పాది కాంతలు కాచినారే చెరికయా శరణు శరణు సురేంద్ర సన్ముత శరణు శ్రీ సతివల్లభ ఎన్నగల ప్రహ్లాద ముఖ్యులు నిన్ను కొలువగ వచ్చిరి ఎన్నగల ప్రహ్లాద ముఖ్యులు నిన్ను కొలువగ వచ్చిరి విన్నపము వినమయ్య తిరుపతి వెంకటాచల నాయక విన్నపము వినమయ్య తిరుపతి వెంకటాచల నాయక శరణు శరణు సురేంద్ర సన్నుత శరణు శ్రీ సతివల్లభ శరణు రాక్షస గర్వ సంహర శరణు వెంకట నాయక శరణు శరణు సురేంద్ర సన్నుత శరణు శ్రీ సతివల్లభ దగ్గరికి పెట్టు. తిరు తిరు జవరాల తిత్తి తిత్తి నీ తరళమైన నీ తరహార మధు
మధురే తిరు తిరు జవరాల తిత్తి తిత్తి తిరు తిరు జవరాల తిత్తి తిత్తి నీ తరళమైన నీ తారహార మధురే సాసని సగ మగ సాసని సగ సగ గమ గమ పని పాపని నిసా పని సగ మాగ సాని పామగ నిసగ సగ మామ తిమి తిమ్కి తంగ తంగ దిత్తి మిక్కియారే మమారే పాత్రారాబు మచ్చ మచ్చ దిమి తిమ్కి తంగ తంగ దిత్తి మిక్కియారే మమారే పాత్రారాబు మచ్చ మచ్చ కమలానా భూని తమక పుట్టింది కమలానా భూని తమక పుట్టింది నీ కమలే తిరుగిదే అవధారించగదు తిరు తిరు జవరాల తిత్తి నీ తరణమైన నీ తరహార మధురే తిరు తిరు జవరాల తిత్తి తిత్తి సాసని సగ మగ సాసని సగ సగమ సగ గమ గమ పని పాపని నిసా పని సగ మాగ సాని పామగ నిసగ సగ మామ జగ జక్క జం జం జనకీ నాని ప్రకాటకు మరునొప్పే భలా భలా జగ జక్క జం జం జనకీ నాని ప్రకాటకు మరునొప్పే భలా భలా సకాల పాతికి సరసాపు కొమ్మ సకాల పాతికి సరసాపు కొమ్మ నీ ముఖ సిరి మెరిసే చిమ్ముల మునిపెనుల తిరు తిరు జవరాల తిత్తి తిత్తి తిరు తిరు జవరాల తిత్తి తిత్తి సాసని సగ మగ సాసని సగ మగ సగ గమ గమ పని పాపని నిసా పని సగ మగ సాని మగ సాని సగ బాబు నెక్స్ట్ ఈ మహానుభావుడు ఉన్నాడు కదా ఇలారా అంత దూరం మైక్ రాదు అంత దూరం మైక్ రాదే బాబు ఇలా ఇదిగో ఇంతే ఓ నువ్వు అర్థంగా లాగి అక్కడ చూడు ఎక్కడ అక్కడ చూడు నడుచుకొచ్చే వాళ్ళు తనుకుని పడతారు అక్కడ తనుకుని పడతారు నడుచుకొచ్చే రోజు పాడండి అని చెప్పినా ఎవరు రావట్లేదు పాడట్లేదు రోజు కదా మొత్తం అందరూ నారాయణ జ్ఞాన గణపతి మహారాజుకి గ్రహించెను అన్ని మంత్రములు ఇందే ఆవహించెను వెన్నతో నాకు కలిగే వెంకటేశు మంత్రము అన్ని మంత్రములు ఇందే ఆవహించెను వెన్నతో నాకు కలిగే వెంకటేశు మంత్రము అన్ని మంత్రములు ఇందే ఆవహించెను నారదుడు జపించే నారాయణ మంత్రము నారదుడు జపించే నారాయణ మంత్రము చేరి ప్రహ్లాదుడు నారసింహ మంత్రము నారదుడు జపించే నారాయణ మంత్రము చేరి ప్రహ్లాదుడు నరసింహ మంత్రము కోరి విభీషణుడు చేకొనే రామ మంత్రము కోరి విభీషణుడు చేకొనే రామ మంత్రము వేరే నాకు కలిగే వెంకటేశు మంత్రము వేరే నాకు కలిగే వెంకటేశు మంత్రము అన్ని మంత్రములు
ఆవహించెను వెన్నతో నాకు కలిగే వెంకటేశు మంత్రము అన్ని మంత్రములు ఇందే ఆవహించెను రంగగు వాసుదేవ మంత్రము ధ్రువుడు జపించే రంగగు వాసుదేవ మంత్రము ధ్రువుడు జపించే అంగవించే కృష్ణ మంత్రము అర్జునుడు రంగగు వాసుదేవ మంత్రము ధ్రువుడు జపించే అంగవించే కృష్ణ మంత్రము అర్జునుడు ముంగిట విష్ణు మంత్రము ముగిశుకుడు పఠించే ముంగిట విష్ణు మంత్రము ముగిశుకుడు పఠించే వేంగడమైన కునబ్బే వెంకటేశు మంత్రము వేంగడమైన కునబ్బే వెంకటేశు మంత్రము అన్ని మంత్రములు ఇందే ఆవహించెను వెన్నతో నాకు దొరికే వెంకటేశు మంత్రము అన్ని మంత్రములు ఇందే ఆవహించెను ఇన్ని మంత్రములకెల్లా ఇందిరానాథుడే గురి ఇన్ని మంత్రములకెల్లా ఇందిరానాథుడే గురి పన్నినదిదియే పరబ్రహ్మ మంత్రము ఇన్ని మంత్రములకెల్లా ఇందిరానాథుడే గురి పన్నినదిదియే పరబ్రహ్మ మంత్రము నన్ను గావగలిగే పో నాకు గురుడీయగాను నన్ను గావగలిగే పో నాకు గురుడీయగాను వెన్నెల వంటిది శ్రీ వెంకటేశు మంత్రము వెన్నెల వంటిది శ్రీ వెంకటేశు మంత్రము అన్ని మంత్రములు ఇందే ఆవహించెను వెన్నతో నాకు దొరికే వెంకటేశు మంత్రము అన్ని మంత్రములు ఇందే ఆవహించెను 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 ब्राह्मणेभ्यः शुभमस्तु नित्यं लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु काले वर्षतु पर्जन्यः पृथिवी सस्यशालिनी देशोऽयं क्षोभरहितो ब्राह्मणाः सन्तु निर्भयाः अपुत्राः पुत्रिणः सन्तु पुत्रिणः सन्तु पौत्रिणः अधनाः सुधनाः सन्तु जीवन्तु शतरां शतं मङ्गलं भगवन् विष्णु मङ्गलं मधुसूदन मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलं गरुडध्वज नीलाधरणिवासाय नित्याय परमात्मने सुभद्राप्राणनाथाय जगन्नाथाय मङ्गलम् उपनयितमङ्गलं नः सकलजगन्मङ्गलालय श्रीमान् दिनकर किरणनिबोधित नवनलेक्षणो रामः कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि यदक्षरपदभ्रष्टं मात्वा हीनं भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोस्तुते विसर्गबिन्दुमात्राणि पदपाद अक्षराणि च न्यूनातिरिक्तं यत्किञ्चिदाभिर्गीर्भिरुदीरयेत् ॐ आभिर्गीर्भिर्यजतो न गौणमाप्याय हरिवो वर्धमानः यदा स्तोत्रभ्यो मे गोत्रारुचासिभूयिष्ठभाजोधते स्याम ब्रह्मप्रावातुष्पदं नोमाहासीत् ॐ शान्तिः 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 धर्मस्य जयोस्तु अधर्मस्य नाशोस्तु प्राणिषु सद्भावनास्तु विश्वस्य कल्याणमस्तु लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु అందరూ మన పువ్వు తీసుకుని విసరండి కలశారాధన ఓం సోమో వా ఏతస్య నాట్యమాదత్తే యువరాజా సమ్రాజ్యో వాసో మే నజిదతే దేవసువామేతాని హవీకం శుభవంతి ఏతావంతో వై దేవానాగో సవాః తదేవాస్మే సవాన్ ప్రయచ్చంతి తదేనం పునస్సువంతే రాజ్యాయ దేవసూరాజా భవతి హిరణ్యపాత్రం మథోః పూర్ణం దదాతి మతవ్యోసానేతి ఏకథా బ్రహ్మణముపహరతి ఏకథైవైదమానాజుస్తేజో దధాతి ఛత్రమాచ్ఛాదయామి ఛామరాభ్యాం వీదయామి నృత్యంద్రషయామి గీతం శ్రావయామి ఆందోళికానారోహయామి అశ్వానారోహయామి గజానారోహయామి
मूषिकानारोहयामि समस्त राजोपचार भक्त्योपचार शक्त्योपचार मंत्रोपचार यथाशक्ति शास्त्रोपचार पूजां समर्पयामि यस्य स्मृत्यात् नामोक्त्यात् पूजा क्रियादिषु योनं सम्पूर्णाय सत्यो वन्दे तमच्युतं मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं गणाधिपा यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तुते अनया ध्यानावाहनात् षोडशोपचार पूज्यात् भगवान् सर्वात्मकः श्री ज्ञानगणाधिपतिः सुप्रीतो सुप्रसन्नो वरदो भवतु सर्वं श्री ज्ञानगणपत्यर्पणमस्तु प्रसादं शिरसा गृह्णामि सहस्रपरमा देवी शतमूला शताङ्कुरा सर्वतो हरतमे तापं दूर्वादस्वप्ननाशिनी అదా శివన పూర్తయిన టైం మామూలు ప్రవర్ చెప్పుకోండి కానీ రేపు మంచి ఫుల్ 3-4 గంటలు పర్వాలేదులే పడుకుని నిద్రలోకి వెళ్ళిపోతుంది సభాయే నమః అని కూడా పైకి లేవండి నమో మహద్భ్యో నమో అర్భకేభ్యో నమో జుభ్యో నమః ఆసనేభ్యః యజామ దేవాన్యది శక్నవా మమాత్యాయ దశం సమావృక్షదేవాః సభాయే నమః